हुणो बंजी। हवे। अबकी बात ठावां। हो। एक ब्राह्मण नी बेटे री एक बात ठावां। तो एक बात ठावां, बातों भली न पादरा, पेंडे जी पाका बोर, घर मंडल घोड़ा जलमे, तो लाडू जी मारे सोर। तो बातड़लियों, बगतालियों, बातों है बमेक, हाथ नर सबकूं धोवे, कोन नर धोवे है कोई। कोई। आगड़ धी, आगड़ धी, नीचे खीचड़ ने ऊपर घी। तो सा एक नगरी रो एक राजा हो, जिणरे गांव रे मों एक ब्राह्मण रो घर हो। हवे। तो नेड़े नेड़े में कोई घर नी। एक ही ब्राह्मण नो घर हो, जणा उणने कहो, एक ब्राह्मण ने एक ही बेटो जलमियो। हाँ। तो उणने देखे लारली हात पीढ़ी तक एक बेटो जलमे पछे बस कोई संतान नी। अरे। इयां करतो, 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 तो पहला आगे जलमता, जलमता, जब एक एक बेटो होतो, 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 पछे वो लारे एक बेटो होयो है। हवे। तो उण जिण टेम रे मां पहला माताजी गया परा। ऊपर है जको, वो है जको बेटो होयो और बाद में 5-7 बर होयो है। जियो। उणने जो पिताजी गया परा। हवे। तो वो बेटो अठी अठी वो गांव रे सारे हूँ, राजा रे सारे हूँ मोटो वे। तो बेटो मोटो होतो होयो है, मोटो खासो। हवे। यूं करतो 18, 19, 20 बर हो गयो बेटो तो। रे। तो वो ब्राह्मण लड़को मोटो होयो है। हाँ। वो है जको, वो ब्राह्मण लड़को मोटो होयो, जणो उणने गांव रा हैंग ये डी डी संभा राजा री कचेड़ी जावे, संभा करे। हवे। जणो बा सरसा करे गांव रा के राजा के, के महाराज है जको गया परा, नैन पड़गी, बेटो हो गयो मोटियार। इणनो ब्याव करणो है। हवे। तो म्हे गांव रा खपिया वो ब्याव करे कोनी। राजा है जको आप ही है जको ब्राह्मण ने हजमान ब्याव करा दो। हवे। हात पीढ़ी एक बेटो जलमे, बीजो बड़े वे नी। हवे। एक ही घर हो आपणे। एन आमणे गांव रे मों है जको ब्राह्मण है जको नी इणनो ब्याव होयो तो संतान वे कोई नी। ओ भाई बणे राजा है जको ब्राह्मण ने निमंत्रण दियो। राजा ब्राह्मण ने बुलायो है। हवे। राजा रे कचेड़ी में संभा जरूरी है। हाँ। तो आपरे 12-1 बजे हथाया बीजी जोड़ा जोड़ा हथाया बीजी करन आपरे मतलब बीजा करे करावे तो आप आपरे घरे गया है। हवे। एन महाराज ने बुलायो, महाराज उठे आयो। महाराज ने पूछ्यो, महाराज के थे मैं जको थोने देवा ने सगा संबंधी थोरे कौन को जाति में वे? हवे। जणा महाराज कहे, भाई, मोरे जको ब्रह्मा बलोई कोई वो। चार कोम है जण ब्रह्मा में है जको भी हमारो हो सके। पण बाप जी, मूं है राजा ने कहे, बाप जी, हूँ परणीजूं कोनी। मारो ब्याव करणो नी है। हवे। राजा कहे, देखो भाई, ब्याव नी करणो, आ तो बात नी वे। थारी जकी इच्छा वे, जकी मोरो ब्याव करावणी इच्छा है, थारी इच्छा वे तो मने बोल जा। तो कह दे जको थारे जको आभूषण, हवे। जको थारे मुंडे रे मोंगियो वे, जको थारे हणगार रे मों कोई आभूषण होय थारे जको सब मूं करा देऊं। हवे। कोई कमी आवण दूं नी। हगाई हगपण करणो वे तो मने थे जको थारे मेकार। हवे। तो उण सेठ मानी, ब्राह्मण मानी कोनी। के महाराज के मारे ब्याव यूं करणो कोनी। हवे। तो गांव रा बीजे बड़ा भेळा होया। अरे। हथाई जोड़ी। तो बात गांव रा भेळा होया, राजा ने बात पूछी। हवे। राजा साहब काले म्हे तो उठ गया ना, आप जको महाराज बैठा या कोई बात बीजी की नी? तो के बात तो भाई करी, उणने महाराज तो ना दे। हवे। मैं जको गहणो गोंटो जको कराणो आभूषण जको ठेठ गळे हूँ पग तक। हवे। ओ जको मूं हाथे कराऊं तो हंकारो भरो। महाराज हंकारो भरियो कोई नी। आज बुलाओ गांव रो के म्हे हैंग भेळा। हवे। बीजे दिन महाराज ने बड़े बुलाया। अरे। बीजे दिन महाराज ने बुलाया, महाराज ने बुलाया, हैंग संभा बैठी, महाराज ने ऊभा कर पूछ्यो, भाई राजा के हैंग संभा सावे, हवे। गांव पूरो ही सावे, थारो ब्याव करणो। एन मैं जो हूँ आदमी मेलूं थारे जो कठे मारे फलाणी फलाणी जगह राजधानी में ब्राह्मण घर है। हवे। उठे कोई लड़की वे तो ब्याव करणो। जणो वो ब्राह्मण बोलियो रे। कि म्हारो ब्याव इयो नी करणो है। ना भाई। तो के जलम री वे औंधी। शरीर में कमी नी होणी चाहिए। हवे। एन शरीर में कमी नी चाहिए, आंखों बराबर चाहिए, आंखों में फूला नी चाहिए, जलम री औंधी चाहिए, आंखों धोळी नी चाहिए, जड़ी हाजो मनक वे, हाजे मनक री आंखों चाहिए औंधी। हवे। जलम औंधी लड़की वे, उण हाथे हूँ ब्याव कर लूं। वाह भाई, विचार कियो रे मोटी। जलम औंधी तो कमड़ा, राजा कहे कि विचार क्यों करो? इतो मोटो देश पड़ियो है। देश रे मो जलम औंधी कठे कठे तो होई। हवे। वाह भाई, राजा विचार कर उनके भाई महाराज तो के जलम औंधी ने परणी जणो हमें तो फरणो ही पड़ी। राजा ब्राह्मण देवता उठ न आपरे गया आपरा घरे। हवे। राजा है जको आपरे कागजपत्रियों लिख ली। कागजपत्रियों लिखी। हवे। एन 52 रजवाड़ा जको मो हेंग ही भेज दी है। कागजपत्रियों देन भेज दी, कागजपत्रियों रजवाड़ों में गई है। हवे। एन है जको राजा रे है कागजपत्रियों देखी वो बांसी। कागजपत्रियों बांसन देखी भाई म्हारे ब्राह्मण ने ब्याव करणो, जलम औंधी लड़की चाहिए। हवे। तो मैं यूं करता करता मैं एक ही जगह है जको पासो कागद आयो। पासो कागद आयो, राजा री कचेड़ी पहुंच्यो, राजा कागद पहुंच्यो। हाँ भाई। एन पण राजा रे कह्यो सा के लड़की है, जलम औंधी है, उण आंखों में कोई फर्क नहीं है। एन जलम औंधी। हवे। पासो ब्राह्मण ने बुलायो। हवे। के ब्राह्मण देवता के फलाणी राजधानी में फलाणा जात रा ब्राह्मण है। अरे। बारे लड़की अंधी है, जलम अंधी, पसे हुई नी, कोई कमी नी। हवे। वाह भाई, उन कह्यो कि भाई बीजो तो कमी कहीं नी, तो के ठीक है। आपणे इयो नी होणो चाहिए कि भाई खोड़ी के टूटी के जड़ी है जो बिना शरीर है जो इयो मतलब ठा नी पड़नो चाहिए, आंखों में, शरीर में, मुंडे में कि भाई अनमें औंधी है। ओए। जलम री औंधी चाहिए। उण ब्राह्मण कहे, देखो भाई, उन्हें राजवेद है। अरे। नगरी राजा है, पण राजवेद है, पण ब्राह्मण ने गरीब लड़की बताई वेला। हाँ भाई। राजवेद देखाई वेला। राजवेद री हाथ री चिट्ठी वे, राजवेद के लड़की भी जलम री औंधी ही। ओए। एन लड़की में कोई आंख्यों सवा कोई कमी नी, आंखों में कमी नी। उन्हें हाथ री चिट्ठी वे, वो कहे तो हूँ परणी जाऊँ। हवे। पासो राजा घोड़े चढ़न आपरे जको सैनिक ने मेल्यो है। अरे। तो उन्हें जको राजा री नगरी पहुंच्यो, राजा ने बात करी, हूँ तो बेन कारण आयो, राजवेद री साइन चाहिए। हाँ भाई, राजवेद जी री तो पहला उन लड़की ने बतायोड़ी ही। हवे। बाद में राजवेद जी ने राजा ऑर्डर दे दियो। हवे। राजवेद जी जाओ, लड़की ने चेक करो, उन शरीर में कमी कोई बात री नहीं होनी चाहिए। मैंने आंखों जलम री औंधी चाहिए। हवे। राजवेद जी कहे, जलमी होण आज दिन तक हूँ लिखन दे दूँ। हवे। इन्हें है कोई बात री कमी नहीं, आंखों में देखत में कमी नहीं, पण देखण में कमी। देखे आंख है को नहीं। आंखों धोली नहीं, बराबर आंखों, एन बण में जो देखत में कोई दुनिया कह नहीं सके औंधी है, पण उन्हें देखे नहीं। हवे। राजा है जो राजवेद है जको आपरे जको उन कागज रे माथे लिख कर उन भेज दियो पासो, सैनिक ने दियो परो। सैनिक आयो पासो, महाराज ने बुलाया, महाराज ने कहा, सा राजवेद रा साइन देख लो। राजवेद कहे, भाई जलमी जके दन है जको नखतर जो जोया जके में पहला है जको ने कोई कमी होई ना, यो आंख्यों फुरकती को जन जन दिन में चेक करनी पड़ाई। तो 18-20 बरी होण ढूकी ने कोई बात री कमी नहीं, देखत में औंधी दी है नहीं, है औंधी। हवे। जलम औंधी। हाँ, हाँ। वो अब होकारो भर लियो, उन्हें जोन चढ़ाई राजा। राजा उन्हें जोन चढ़ाई, वरी बना उन्हें राजा हिड़ाया। गहना आभूषण उन्हें बींदणी रे जको राजा कराया। हवे। एन राजा चढ़ाई जोन जो धड़मला धड़कोसो, धड़मला धड़कोसो जो उनमें तो अंधी ने परणीजणे वास्ते गया तो उन्हें जको 100 बराती ज्यादा, 150-200 आदमी गया बरात रे मो। हवे। गया और भाई, अरे, ओ ब्राह्मण के औंधी परणीजणे जावे, जणे मन कई है जको तरीके ज्यादा गया। ओए। तो धके उन्हें महाराज रे जको राजा रे तरफ उठे है जको तंबू ताड़ोड़ा, खाणा बीजा बणायोड़ा, रड़ी रेट उठे रेवणो बेवणो करणो बहुत ठाठ तैयार। हवे। तो जान उठे रुकी है, बोरो जको ब्याव शादी हावो, बोरो ब्याव करायो। अन बोने दायजो बीजो दियो। हवे। अन राजा भेळा उण नगरी रा जण टेम रे मोहमल राजा ही है जको उण लड़की ने है जको आपरे तरफ उने है जको दान दियो। हवे। कन्या दान करे। अरे। अन उणने जको आपरे वेल बीजी जोत रा। अन राजा है जको के हमारे तरफ वेल है और हमारे तरफ है कन्या दान में गहणो आभूषण। अन उण लड़की ने विदा कर दी। हमें वा लड़की ने लेन आप है जो जान पासी रवाना आई री पासी राजा री नगरी। तो वणे जको बीजो कोई लारे धके कोई हो नी। हवे। अन पड़ोस रे में जो लुगायां बीजी भेळी बधान घरे लिया। हवे। तो महाराज जको राजा री तरफ जो नगरी रे में जो एक टाइम खाणो बणायो उण ब्राह्मण ने घरे। अन आदेश दियो भई आज जको अमलो हेलो है। हवे। अन आदेश दे दियो जको भई आज भी ने ब्राह्मण ने घरे खाणो मारी तरफ। हवे। वे भाई, हमें जो बने परणा घरे ले दरा ना पर बने के ओ थारो घर। तो हमें आवरे बैठा मौज करे। हवे। ब्राह्मण हवारा बेगा उठे, आपरे नित्य नेम करता, हिनोन पाणी कर, तीला डबका करता ही थका। हवे। बस्ती में आटो फर, घरों में आटो फर। अन आटो लेना आवे रा। हवे। पछे बणावे रसोई, रोटी बणावे। हवे। दाल रोटा बणावे, तो बैठा दो जणा जीमे मौज करे। वाह भाई, घणा थोड़ा दिन होया है। हाँ, हाँ। अन उण ब्राह्मण एक लड़को जलम जो। एक लड़को उणने जलमियो, बण ब्राह्मण आप आपरो वेद देखियो। आपरो वेद देख ने जको टिप्पणियों करी है। पण देख देख आन बण जको कुंडली बणान तैयार करी। हवे। जेड़े न वो लड़को हमें वो जलमियो जणो वो कूके उणने हाथ में जान देणो पड़े, बस उण बात देखे नी। अठीने वो ब्राह्मण है जको बस्ती सतावण वास्ते गयो है। ओए। अन बोला लड़को वो कूके देन गयो, बसो कूके जको उण बापड़ी जान लाईजे नी। बा आगी बैठी बैठी करे रे, घरे आया वो तो मने वो बेटो मसोरो दो, घरे आया तो मने वो लड़को बसो दो। ओए। पाड़ोसण बा कूतो घणो देख्यो, पाड़ोसण ऊपर बाड़ ऊपर गळो काढ्यो, आज बल्ला हेठ घरे, आज महाराज घरे कोनी, बेटो कूके गिरे बाया थारे के। के मूं जाईजे कोनी, कूके मन दियो को दे कोण? वा पाड़ोसण आई जो बेटे ने इंडिया में लेन दियो, ने खोळे में बोबो दवाड़ियो सुंगायो है। होय। बैठी बैठी ब्राह्मणी ने बात करी बण पाड़ोसण। होय। आओ भला, थे एड़ा फूट रहा, थोरे हाथ पग में कोई कमी नी, थोरे कोई काम करने में कमी नी, थोरे लड़को हो गयो, थोरे लड़को कौन कड़ी तो दी? हवे। कि ना भाई, मन तो को दिए, कूक तो हारो जनो था है। मने दिए कोई नी, तो दिए कोनी गयो। तो थोरे जगह महाराज है नी है, ए महाराज है जको, ए जको आंख्यों दे सके। हैं? के महाराज थोरे आंख्यों दे सके। हवे। महाराज आंख्यों दे री। हाँ सा, महाराज मोरे पंडित है। ए काशी है जको मोरे विद्या हीकूड़ी है। हवे। एन काशी है जको ए विद्या हीक नावड़ा ने पंडित है मोरे। अरे। जको ए थोने आंख्यों नी दे, मन ठा नी, आंख्यों दे सके। हाँ, हाँ। लगा जी। गी परी। हवे। हमें बा जको कहन गी परी। हमें बो लड़के ने सूंघावे, बो 5-7 दा घर फरन पासो है, जको 10-11 बजे पासो घरे आयो। हाँ। पासो घरे आयो, आ ब्राह्मणी है जको बोले ही नी। होय। बा उठे गयो, लड़के ने बा गोडे माथे होणे कटे बने मौसम माथे खाड़ले माथे होणी होय। ब्राह्मण बतलावे। तो के होयो कहूँ बोले कोनी, तो थे के सोरे ने छोड़ सेठी गया, पर मन दे कोण हूँ आंधी। होय। तो आंधी तो है तो भगवान रे घर ही, मैं तो कीनी नी, पसे कमन के कणी कीनी, ओळ बकने दो। होय। अन आंधी है तो आंधी तो थने थाई आज री तो है, जलम आंधी तू तो। अन थने आंधी रो होश ही कहनो। होय। जलम आंधी है, अन जलम आंधी रो तो उन्ने कोई होश ही नी वे। हाँ। पसे हुई वे तो होश वे भी मारे केड़ी कमाई केवड़ी, थारे जलम री आंधी, थारे कोई तकलीफ नी, जलम पर आज तक धन उग्या तो मेरी ठा नी। होय। अन कह्यो के महाराज गयो, थे बातों भलो ही करो। हाँ भाई। मने आंखों देणी पड़ी। मने आंखों देणी पड़ी। अन कह्यो काला हो गया कहूँ। आंखों कोई मनखों कने है? हाँ भाई। के कोई बाजार है? के कोई ओडे में मिले? हवे। आंखों नहीं मिले के। ए महाराज, थे जो घणों ने आंख्यों दीनी। हवे। मने आंख्यों दो कोनी, क्यों आंधी फेरो? हाँ। इयों करतो करन के महाराज ने हठ कर ली, के महाराज के आंखों मिले नहीं है, आंखों भगवान दे तो दे, आंखों मिनखों कने नहीं है। आंखों है कोई नहीं। नहीं। तो ही बण हठ झाल ली। हाँ। महाराज कह्यो, यूं कर, आज तू है जको नशो कर। होय। तने आंखों देऊंगी। हाँ। होय तो के बा पासी निराश ही राजी हुई। हवे। पे होकारो तो भरियो है। जरूर तो आंखों दे जणो होकारो भरियो है। हवे। ओ भाई, 2-4 दिन बीता है। अरे। अन महाराज तो पछे वा हागे ही रीती। हवे। बस घरां में जाए, चार घर सेत रात पासा आटो पाणी लिया आवे। रोटा करे जीमे। हवे। पासी बात तो हागे हागे बात के महाराज थे बात कहूँ, आंखों देओ, देओ कदी? अरे। आंखों दो। हवे। अण कहे रे आंखों काली, आंखों देतो तो कदी देतो, सदा आंधी क्यों राखतो? ना, आंखों देणी पड़ी। थे होकारो दियो। हवे। जणो अण कह्यो महाराज, महाराजणी ने कह्यो, तो यूं करो। अरे। थे कर लो हनोन पाड़ा। हाँ, हाँ। एन आ सोम रा करो पाठ। अरे। एन तने आंखों दे। हवे। वाह भाई, ये जको महाराजणी आपरे पाणी बाल्टी भरन दीनी है महाराज। महाराज हनोन पाड़ा किया है। हवे। हाँ, पाड़ा करन रिया, कपड़ा भी धोया, महाराज हुको न रिया। आथमणी टेम रे महाराज ने कह्यो कि रोटी भी जीम लो। सोम री टेम महाराज रसोई बणाई है, महाराज ने रोटी जीमी है, आप महाराज जीमी आया, सोम री टेम गीता जी रो पाठ कियो है। हवे। अठीने जको आपरे जा बाजार में सामग्री लाई है। हाँ। सामग्री बीजी लान जको पाठ बीजा करे। हवे। दीवो भरे। एन गीता जी रा अध्याय पढ़ना शुरू कर दिया है। हवे। तो गीता जी रा अध्याय रो बण में लेख है। बे अध्याय पढ़तो, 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 बिन्ने है जको हेठोणी ने, वे महाराजणी ने बंधा दी पट्टी। महाराजणी ने पट्टी बंधा दी, अने तुलसी रा पत्ता लाया है। हवे। ए तुलसी रा पत्ता परा वाटे, पाटो परो कर। हवे। एन दो अध्याय पढ़ परा ने वो आंख्यों रो पाटो बंधा दियो। हवे। महाराजणी हुणे, होकारा महाराजणी दे, अन बा महाराज है जो वो गीता पढ़े। हवे। पढ़तो, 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 आधी रात ने 18 अध्याय पूरा कर दिया है। हवे, जियो घणा। 18 अध्याय पूरा कर गीता ने पढ़ परी। हवे। एन बने जको वो कलशो महाराज रे। हवे। एन कलश री सोंट बरताई है। हवे। एन कलश री सोंट बरता ने जको वो पाटो आगो खोलियो है। हवे। एन जण टेम रे मो आंख्यों है जको रोशनी रे मो दीवण ढूक गयो। आंखों दिया जड़ी होगी। हाँ। एन बा महाराज ने देख्यो नजर ने, हे पति देव, एड़ा थे खूबसूरत, एड़ा थे मनक, हवे। एड़ो मारो लड़को। अन इतना दिन थे मने आज 5-7 बरस थे मने जो आंधी आंधी फेरी। हवे। भलो जो भाई पड़ोसण नो। एन मने जको पड़ोसण ने कहणो मने आंख्यों मिली। हवे। महाराज देख्यो रे पड़ोसण कठे धायण आई। अबाक हो गया। हवे। तो महाराज रे रोज लेख देखे, महाराज रे बेटा लिखोड़ा तीन। एक बेटो तो हो गयो, दो बेटा होयो और बाद में आंख्यों दे दे। हवे। हठ करने आंख्यों पहला दे दी। ओ भाई, हमें जो महाराज आपरे घर रो काम करे, महाराज है जो हमें बस्ती रे में जावे, 1-2 दिन ही पासा आवे, 5-7 दिन ही पासा आवे। तो उन्हें भाई आंखों आई री, घर रो काम बा घणो संभाले। हवे। तो घरे धीणो लान दियो परो। एन आपरे जो घर रो काम महाराजणी हैंग पूरो संभाल ले। महाराज 5-7 दिन पासा आवे, यूं करतो करतो अठीने जो महाराज रे रोजीना ही मोटो गाँव एक घर। उगे हुरज नक्षत्र पूछावणे कोई आवतो ही रे। हवे। कोई है जको मरणे रो टीपणो बतावे, कोई है जो परणे रो बतावे, कोई नगर जलमण रो बतावे। अठीने है जको महाराजणी रे पेट में एक भगवान री तरफ में आशा पड़ी है। जण टेम रे हवारा महाराजणी, महाराज तो आपरे वेगा 4 बजे उठ निपटने गया, और दन उगे महाराजणी घट्टी फेरे। हवे। जण टेम रे हवार जो उठते ही भील है जको उठतो ही आयो महाराज रे घरे। हवे। माजी रोणो आयो घरे, जण टेम रे महाराजणी ने हेलो कीनो। महाराजणी ने हेलो कियो जण टेम में कही, महाराज कठे? हवे। अठीनो है जको महाराज है जको हाँ कोनी करी, महाराजणी है जको यूं भील रे हमें जोयो बने। बिन्ने हमें एक आदमी हमें जोतो ही वेळा वे। हवे। ए बिन देह टांग पड़ गयो। हवे। तो महाराज ने कहे, भाई, बे तो है जको निपटने गया, पासा थोड़ी देर में आई, भाई, कणो यहाँ इठा है कोनी। हवे। तो उन देखियो, भाई, बैठा करो, कोनी, जाओ परा। हवे। बो तो आप रस्तो पकड़ियो, घरे गयो परो। ओ भाई, महाराज आया घरे, पग देख्या, महाराज ने पूछ्यो, भाई, घरे कुण आयो? हाँ। तो आपणे वाह में आपणे माजी रोना बैठा है, घरों कोई आदमी आयो। जी। ठीक है, वो देखियो पण आप, अन देखियो ब्राह्मण हो, पण ठीक है। हवे। अब भाई है जको, वो तो आपरे घरे गयो, महाराज रे कोई काम, महाराज ने गया, महाराज ने टीपणो बतावण, भाई आयो, देख लियो। हवे। तो उन्हें जो नया 7, 8, 9 महीना लड़को जलमियो महाराज रे भले। लड़को जलमियो, लड़को रूप रो खूबसूरत। एन लड़को है जको जलम गयो। हवे। ओ वाह भाई, यूं करतो करतो बन्नो है जो भाई मोटो वे है। तो भगवान री कृपा हुई, तीजो लड़को जलमनो पेट पड़ियो है। हवे। जन टेम रे मो है जको महाराज तो भले ही कटी गया पर। अरे। तो भले आन हेलो किनो एक आदमी। हवे। पाड़ोसी जो हेलो आन किनो कि भाई महाराज कटे? एन महाराज उन्हें होमे जोयो है। हवे। जन टेम देह टांग पड़ गयो। हवे। देह टांग पड़ियो, महाराज आया घरे, पग देख्या, पूछ्यो महाराज ने। हवे। पूछ्यो कि महाराज घरे कुण आयो? के फलाणो आदमी आयो। हवे। महाराज कहे रे, वो तो कोम कावळ गयो। तो महाराज ने पूछ्यो महाराज ने कि होयो कहूँ? हवे। तो कहे भाई, थने ध्यान है कोनी। हवे। मने है जो थने लाई जगह पहला ध्यान है भाई, विवाह होयो, औंधी लुगाई उण दिन है जो मारा तीन बेटा होई। आगे हात पीढ़ी में एक एक रिया। अरे। एन थारी आंख्यां नी दी, वो तो ही भले ही। हवे। एन बेटा तीन होई, पण रही मामलो एक रो एक। के कर? के औंधी रे जलमे जको बेटो तो बस्ती रो काम करी, पंडित होई। हवे। ए थने हूझती वेर बाद जलमे जका ए जो डाकूपणो करी। जियो घणा। वाह भाई, महाराज कहे थे तो मैं ये करता ही रहो के। हवे। घणा थोड़ा दिन होया है। तो बेटा है जको भाई मोटा होया, 17, 18, 19 बरा, 20 बरा होण ढूका है। हवे। अठे मोटोड़ो बेटो है जको बो ही है जको आपरो जको स्कूल जावे पढ़े, काशी माथे गयो पढ़न आयो। हैं, बो ही वेद बीजा है ही गयो, पंडित हो गयो। ओवा भाई, अठे वो बेटो मोटोड़ो कटे विया बाज में मेल्यो, वो उठे गयो। अठे ते बे ननकिया बेटा है जको भाई स्कूल गयोड़ा पासा 12वीं सबदवीं पढ़्या। हवे। ब्राह्मण है। हवे। ब्राह्मण है जको घरे आयो, बस्ती हूँ कोई संभा में गयोड़ो घरे आयो। एन ब्राह्मणी रोज कहे थे मने कहे एक दो बेटा, एक बेटो पंडित रहे, दो बेटा पंडित है नहीं। हवे। अण बात रो प्राण, तो के प्राण अण बात रो हमें तो मार दूं थने के। या मैं यूं कर दे। हवे। हमें मुंह में थने बात रो प्राण मिलियो मार अण घड़ी रे मो। अरे। सोरा है जो लड़का आवे के घरे स्कूल हूँ। हाँ, हाँ। मोटोड़ो ही घरे आवे, कोई बस्ती में गयोड़ो है। हवे। थू है जको हूँ हूतो हूँ मो। थू है जको एक मेल दे तरवार, हवे। एक मेल दे बंदूक लान। हमें उठो पहाड़ ले मोल ले मोल जान लेन आया बंदूक। एक बार बंदूक ऊंसी मेल दी। अरे। एक बार तरवार मेल दी। हाँ। एन एक बार मेल दिया सेठी थकान। हमें बा है जको उन घराली ने कहे, थू हगड़ी कूक जी के। हमें बा है जको ब्राह्मणी मोटोड़ो बेटो आयो घरे, बस्ती में गयोड़ो कोई काम काज आयो घरे। बा ब्राह्मणी कूके तराय, तराय। बा कूके आवते ही बेटे पूछ्यो, मैया कूके क्यों के? हवे। के बेटा कूकूं कहूँ मैं कहूँ करूँ। अरे। तो ये कूके क्यों, कूकूं यूं के मारे थारे पिताजी है जो मने आज कूटी। एन मारे बूढ़े बारे कूट कूट हाडक भोंग दिया। हमें करो कहूँ। बेटे विचार कर ऊभो रियो, नीसो जोयो। ऊभो रियो कहीं से पूछ्यो रे, तू मारी औलाद ही कोनी, थारा बाप मने कूटी, थे मारा जको थण आया। एन थारा बाप मने कूटे, एन थू पाछो बोलियो कोनी। जण टेम रे मां वो बेटो बोलियो है। अरे। ए माता। हवे। जो कोई बीजो बोलियो वे, एन कोई आड़ो ही पाड़ो ही आरलो, आलतू फालतू कोई व्यवस्था बैठो कोई बोलियो वे। जियो। जणे मैं एक मंत्र पढ़न मारे जको एक मंत्र पढ़न जो परो फूंकूं। ओए। तो बणने जान लूं री। आहा। एन मारे पिताजी बोलिया है। अरे। मारी कारी लागे कोई नहीं। मैं तो कईं नहीं। अरे। थूं जाणे, मारे पिताजी जाणे। ओए। ओ एक बार जान, ओ के पूछ बैठ। आहा। जेड़े वो बसेटियो आयो। अरे। बसेटियो थोड़ो धके आयो। वो आयो धके जको आन, उणने देखियो बणी माँ पासी कूकड़ ने बैठी। ओए। कूकड़ ने बैठी जण टेम रे मो वो आवते ही जान माँ रे कने हेठो बैठो, माँ कूके क्यों? के बेटा कूकूं कहूँ, थोरी औलाद मारे है कोनी। ओए। औलाद थारे कोनी? के मारे औलाद वे तो थारे मने कूके थोड़ो ही। थने कह्यो कण? ओए। के थारे पिताजी कह्यो। अरे। तू कह्यो के मने कूटी मारी, गालों काढ़ी। इयां कह्यो। तो पिताजी हो न बीजो तीजो हो। जो बंदूक वे, ओए। तो हमारे जो गोली शूट कर दूं। ओए। इयां कह्यो। तो बंदूक तो बा ऊंची पड़ी घातोड़ी के। अरे। बायो बंदूक लेन परो ही छूटो है। ओए। तो गया कठीने के इयां निकले हमली गली के। ओ तो लेवड़ी बंदूक लार नाठो जावे, पूछतो जावे। लारे पूछतो पूछतो जावे। ओए। दौड़तो देखियो, पूछतो पूछतो लारे जावे है। अरे। कई मनख पूछे, अरे आज के महाराज रा बेटा आज हदूर जाओ, के बंदूक लेवड़ी। ओए। के अठे देखे कोनी महाराज, मारे पिताजी ने जाता के। तो ये करणो कहूँ? के कहूँ करणो थाने ध्यान कोनी, अठे देखे कोनी जाता के। अरे। कणी विचार कीनो, मण इयो की करे, तो कणी कहे, जा, और जावे हवार हो गए। ओए। वो तो ढेका ठोकिया। वो आगो निकलियो, छोटकियो बेटो आयो। ओए। छोटकियो आयो, आ भले कूकणी पड़ाई। हाँ, हाँ। बोले नी, कूके ही कूके। नैन की आन गोडे कने बैठो। माँ, कूके क्यों? ओए। थने कणी है जो गाल दियो, तुकारो दियो, कणी आड़ोसी बोलिया, पाड़ोसी बोलिया, कुण बोलिया कोई? अरे। क्यों कूके? हाँ, हाँ। बीजो हैंग पीर, हाँ, पीर है, मैं ममा में राजी खुशी है। के बेटा हैंग राजी खुशी है। ओए। कोणी मनख नी बोलियो, आड़ोसी, पाड़ोसी, कोण नी बोलियो। पण थारे पिताजी है जो मने के जो गाल तुकारो परो दियो। इयां कह्यो? थने है कह्यो? मारे पिताजी थने गाल तुकारो की कर दियो? तो दियो वे तो कहूँ करे के तरवार वे। अरे। तो पहले झटके माथो तोड़ परो लूं। ओए। तरवार तो बापड़ी। हाँ। वा लीनी तरवार हाथ में, मैं बारे काढ़ लेन हो रहा जो मारे पिताजी है कठे? हाँ। कि हामली गली गया है। ओए। ले तरवार पड़ियो लारे दौड़तो दौड़तो धके कोई मळियो, पूछ्यो, मारे पिताजी जात देख्या कि महाराज ने? उनके भाई मैं तो को देख्या। ओए। थोड़ा धके गया, कोई मिलियो, पूछ्यो, महाराज जात देख्या? अने देखे महाराज रो की पूछे कि भाई मैं तो को देख्या। ओए। ओए बो है जको गांव रे दोळी ओंटो दे। अरे। अठी जड़े बंदूक लेन गयो, बोई पासो आयो। ओए। अठी तरवार लेन गयो, बोई पासो आयो। हाँ। बोई पासो आयो, अन पासो आवते ही कहे, अरे माँ, मने महाराज मिलिया को नी। मिलिया हो तो कम करता कि पहले बड़ा के काळजे फी पर मगर काट दे। ओए। बीजो में थने मिलिया हो तो कम करता कि माथो तोड़ दे। उन्हीं बुरा थारे बाप री औलाद कोनी थी? बाप रे लारे कोई बंदूक लेन दौड़े न कोई जो तलवार लेन दौड़े। ओए। हेड़ी ना हो तो। तलवार मिली हेटी। जड़े बाप है मुंह आड़ो खोल बारे काढ़िया। ओए। बारे काढ़िया, भाई विचार कियो, दिमाग ठाए आयो। ओए। भाई कूकड़ ने बैठा। पूछ्यो, रे थे बणायो कहूँ? अरे। मने बात रो पतो नहीं, थे ठायो कहूँ? मारे पिताजी मों बैठा, थू कूके थू ही राजी, मारे पिताजी राजी, मोटो भाई राजी। ओए। यानी थे पढ़ायो कहूँ, मारे मों आज साल क्यों की नहीं? ओ भाई, बे कथे थोरो काम करो। अबे। जण टेम रे में ब्राह्मणी ने ब्राह्मण बोलियो, कह्यो, देख। अरे। उनके आंखों दो, आंखों दो। अबे। दोष आंखों रो है। अण संसार में दोष है जको आंखों रो ही है। अबे। आंखों रे कारण है जको औलाद है जको बीजे री दृष्टि माथे गी परी। अबे। अंश भलो ही मारो वे तो कहूँ है। अरे। दृष्टांत है जको रो है। अबे। अण कारण है जो को दृष्टांत पड़ी, जण कारण है जो कोई तलवार लेन दौड़े, कोई बंदूक लेन दौड़े। अरे। शरीर ब्राह्मण ने अंश रो है, पण और मोह जो को बुद्धि एन भाविक है जकी हैंग बण गई है जो को दृष्टांत वाले री। अबे। ए जो बस्ती रे काम रा है को नी। वस्ती रे कोम रो है जो एक है वो तो को अंधेरो हुयो थारे, जो ओ पंडित है। हवे। महाराज जी कहे, महाराज, मने तो ठा हो कोनी, मारी आंधी हुई मूं तो। अन मारे ये जणो भाई संसार में हूँ ही बायरो लूँ, पति देव ने देखूँ, फोड़ा देखे, थे फोड़ा देखो, मारे हाथ पग हाले घणा ही। हवे। रोटी करणी हारे नी, कपड़ो धोणो हारे नी, बेणो हारे नी, बसेन सुंगाणो हारे नी, अण कारण मूं है जो थोने दोळी हुई। हवे। ये तो ने कहे रे, मने आंखों दो तो थोरे घर रो काम हूँ करूँ। अरे। अण कारण से महाराज मने लारली बात रो ठा हो कोई नी। अन जो थे मने पहला कहो तो कि महाराज नहीं कहो। तने पहला कहे थू मानतो कोनी। हवे। के मानतो कोनी। तो पहला कहो काम आवे नी। तो सा अने दृष्टांत है जको हेंगो खराब वे। हवे। अबे पछे मने के अंसरो कोनी, फलाणे अंसरो कोनी, अंसरो नी भलो ही वो। हवे। जकी असर करे दृष्टांत। अरे। दृष्टांत है जको हेंग पड़े, जके रो माथे प्रभाव दृष्टांत रो पड़े। दृष्टांत जड़ो है जको बिना जको उनी बुद्धि, उनी विवेक, उना जको हाली, उनी साली, बुद्धि दृष्टांत सूं पड़े।